साॻी मुल्क डवां डोल थियो तू भी आई रहिस मां भी आहियां रहिस बिस्तरो गोल थियो दुनिया आहे जेब कतरी वाह जो माहौल थियो शेर सब को पियो सदाए को न को वध शेर आ भींग थी वई आहे दिलबर बियो मिड़ई खैर आ रोक जे को कैश जे तंहिंजो सजो कम तैयार आ जे अचे पैसे बिना उन सां सफ़ा इनकार आ भेज मौला आ लगी पई बस रुगी फुरमार आ ॾिनो पुट छुटे जो ऐं सुञे सां वेर आ भींग थी वई आहे दिलबर बियो मिड़ई खैर आ आशिकन जे लाए वेटंग रूम थानो थी वयो बस वयन पटड़ी मुछू एकदम पुछानो थी वयो भेरवी सुरमा बदल जी सुरफरानो थी वयो पासरा टियों पियन भजी ऐं जिस्म सानो थी वयो केर थो चे इश्क वारन सां थियो अंधेर आ भींग थी वई आहे दिलबर बियो मिड़ई खैर आ दिस डहे जो फूक सां कियां नोट थो फिरंदो वते दिस डहे जो फूक सां कियां नोट थो फिरंदो वते कुआर के सैंडल हथन में घोट थो फिरंदो वते दिस डहन जो फूक सां कियां नोट थो फिरंदो वते कुआर के सैंडल हथन में घोट थो फिरंदो वते जण पठाणन जे हथन में कोट थो फिरंदो वते मेंबरन जे आसरे में वोट थो फिरंदो वते यार सौदाई ॾिसां थो ढींगो ई अज ढेर आ भींग थी वई आहे दिलबर बियो मिड़ई खैर आ डिठी शाशा धरती ज़माने में रानी सही मुंहिंजा ज़मीन रब ताला पहिरियां जेको आहे सो ज़मीन पथारी उन खां बाद में आदम अलैहिस्सलाम खे आंदो वियो